तो सज्जनों, राम के नाम ह भवसागर ले पार करे बर एक ठन बहुत सुंदर रास्ता हे। केवट के पितर ल कोन ह पार करिस? भगवान राम ह। अउ राम ल कोन पार करिस? केवट ह। करिस ते नहीं करिस? अदलक बदला होगे नहीं? लिखाय हे रामायण म, पद पखारि जल पान करि आप सहित परिवार। केवट के जम्मो जतका झन लोग लइका कुटुंब परिवार, ओतियार गोतियार डिहवार, एमन सब्बो झन मिल के भगवान के गोड़ ला धो डरिन किथे गा, अउ रगड़ रगड़ के धोए किथे। हाँ। रगड़ रगड़ के गोड़ ला धोइस अउ रगड़ रगड़ ला गोड़ ला धो करके भगवान ला नाव म बइठाइस किथे। अउ नाव म जब बइठाइस तहने फेर उही में डोंगा ल घेरी भेरी, घेरी भेरी घुमावत रहय किथे। त राम भगवान किथे, कइसे भइया, न धार ह जादा बोहावत हे, न कोनो मेर भौरी आवत, न बवंडर आवत हे, त डोंगा ल कइसे बार-बार घुमावत हे? जल्दी लेग न रे भइया वो पार गा। त केवट किथे, महाराज, तैं तो अभी आय हस, तेन ह जल्दी पार कर, जल्दी पार कर कहत हस। अउ इहाँ पहिली ले खड़े हे, तेन मन ला पहिली पार करना हे। भगवान राम ह आँखी ले अइसे देखिस लटेर के सबो डाहर ला। कइसे बात करथस केवट, एमेर तो कोनो नइ दिखत हे। त केवट किथे, महाराज, अगर तोला दिख जतिस त ओमन ह पार हो जतिस, नइ दिखत तभे पार नइ होवत हे। त कोन हे, कोन हे केवट ओमन ह? मोर ददा, बबा, पुरखा। त एमन कइसे पार नइ होय? त महाराज देख, मोला न तो पंडिताई आवय अउ न पंडित मोर घर आवय। काबर ओ समय में केवट मन के तिथि ला, ओकर मन के जेन पिंडदान रहिस, तेन ला महाराज मन नइ करत रहिन, पंडा मन नइ करत रहिन, त ओइसने खड़े रहय ओमन ला। इंतजार रहिस भगवान के कि जेन दिन भगवान आही, ओ दिन मोर पितर घलो पार हो जाही। आज केवट किथे, महाराज, तोला पहिली मोर पितर ला पार करे लगही। काबर एमन पहिली ले बिचारा मन इहाँ भटकत हे, अउ असली संतान उही हे, जेन अपन पितर ला पार लगा दे। अउ हमन पितर ला काय पार लगाबो, अपन दाई ददा ला पार नइ लगा सकत। हाँ? पहिली हमर महतारी मन तीजा जावय त हम अपन आँखी म देखे हन। हमर दाई के मइके खुड़मुड़ी, ए नंदिया, सिलतरा के ओ पार, भारी एकदम वो पहिली नानचुन रहय पुलिया। साइकिल वाला ल बोहावत देखे न अपन आँखी म गा। हाँ, अब तो मेर एनिकेट बन गे, त बड़े रोड बन गे, अब बढ़िया बढ़िया पुलिया निर्माण हो गे। पहिली कतको झन तीजा ले बर जाय, तेनो मन बोहा जाय। आवय नी घटना म। तीजा गे रिहिस गा, लाय बर बिचारा ह नंदिया ल पार कर दिस, बोहा गे। अइसे घलो घटना सुने ल मिले पहिली। तो मैं एला काबर बतात हंव, नदिया हमन ला पार नइ करना हे, हमला भवसागर ला पार करना हे। अउ भवसागर ले कोन पार करही? त राम के नाम ह पार करही। केवट किथे, महाराज, पहिली मोर पितर ला पार कर। त मोला त पंडा उंडा वाला काम नइ आवय भाई। राम भगवान किहिस, पंडा वाला काम नइ आवय त का होगे जी? तैं अपन गुरुजी कना पढ़े लिखे, तोला मंत्र तंत्र तो आथे। त मंत्र तंत्र आथे, कइसे करंव? हाँ, त तहीं पार कर। अउ कामा पार करबे? त ये गंगा म नहीं, नवा गंगा म पार करबे, जेन गंगा आज तोर पैर से दुबारा निकले हे महाराज। गोड़ ला धोए रहय, तेमा पानी रखे रहय किथे गा। अउ उही गोड़ के धोए पानी से भगवान राम के द्वारा केवट के पितर मन ह पार हो गे। लेकिन हमर मन के वइसनहा भाग्य नइ हे कि हमर पितर ला भगवान ह तारे बर आही। हमर पितर ला कोन तारही? त भगवान के नाम हा, राम के नाम हा हमर पितर ला तारही। इही पाके दे राम के कथा के आयोजन होथे। हाँ, लेकिन अब दुनिया वाला मन ला कथा उथा से कोई मतलब नइ रहय। बहुत कम जगह जिहाँ सुनने वाला मिलथे। कई ठन गांव में इसने व्याख्या कर रहिबे, लिख के भेजथे भैया कि अब व्याख्या कम करें और गाना ज्यादा गाएं। त मैं ओमन ल कहिथंव भाई, तैं जेन बोर्ड लगाए हस ना, तेमा मानस गान मत लिख, ओमा गाना गान लिख। काबर पहिली भक्ति का हे? श्रवणम, पहिली श्रवण कर, ओकर बाद कीर्तनम आहे, डबल। सेकंड नंबर में कीर्तनम। ई नाम से रामायण में कथा घलो होथे, भजन घलो होथे। तो आओ, कइसे ढंग ले केवट अपन पितर ल पार करिस अउ कइसे ढंग ले केवट हा भगवान राम के चरण ल धोए हे, सुंदर से भजन सुनथन। बोलिए राजा रामचंद्र की जय। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पार। कठवा के डोंगा मोरे जीव के आधार, जीव के आधार है, बिना धोए पाँव। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पार। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पार। कठवा के डोंगा मोरे जीव के आधार, जीव के आधार है। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पार। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पार। कठवा के डोंगा मोरे जीव के आधार, जीव के आधार है। बिना धोए पाँव। तोरे पाँव के धुर्रा माटी चंदन कस लागे राम, संग माहे लखन भैया, संग सीता मैया राम। हो, तोरे पाँव के धुर्रा माटी चंदन कस लागे राम। आमा अमरैया छइहा मोला नीक लागे राम। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पार। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पार। कठवा के डोंगा मोरे जीव के आधार, जीव के आधार है। बिना धोए पाँव। चिहके चिरैया जिहाँ संझा बिहनिया, सुघर हे बोली भाखा, सुघर हे बैना। हो, चिहके चिरैया जिहाँ संझा बिहनिया, सुघर हे बोली भाखा, सुघर हे बैना। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पार। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पार। कठवा के डोंगा मोरे जीव के आधार, जीव के आधार है। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पार। बिना बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पाँव। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पाँव। बिना धोए पाँव रामा, लेगव नहीं पाँव। बोल सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।